नमस्कार, मैं वेद प्रकाश, सहयोगी सुंदर के साथ धाकड़ है हरियाणा में आपका हार्दिक स्वागत है, अभिनंदन है। और इस वक्त मौजूद हम हरियाणा प्रदेश के चरखी दादरी जिले के गांव हुई में। और जैसा नाम है हुई, आज हुई के एक बड़े फेमस कलाकार हरियाणा के हमारे साथ मौजूद हैं, रेनू सुराणा जी। स्वागत है जी हमारे चैनल पे। जी नमस्ते, आपके चैनल के सभी दर्शकों को नमस्ते, राधे राधे, राम राम। अच्छा रेनू जी, सबसे पहले बात करते हैं, आपकी शिक्षा कहाँ तक हुई है, कहाँ पर हुई है शिक्षा, कहाँ तक हुई, कहाँ पर हुई? 2 तक तो जी मैंने गाँव में करी थी। अच्छा जी। और बीए यहाँ पर आपके भाई साहब ने करवाई है। अच्छा, मनीष जी ने। हाँ जी। ठीक है। अब बीए तो ऐसे धक्का पेल ती कर राखी जी, नहीं मैं थोड़ी बहुत पढ़ी भी थी जी। अच्छा, अच्छा, थोड़ी बहुत पढ़े थे। हाँ जी, थोड़ा बहुत देखा था। अच्छा, बात आती है स्टेज की। आज स्टेज के बड़े फेमस आप कलाकार हैं, जो ही जब आप स्टेज के ऊपर चढ़ते हैं, लोग किलकी भी खूब मारते हैं और आपके चुटकुले बड़े फेमस हैं। तो अच्छा जी। पहले चुटकुलों की मन में आई थी या कुछ डांस की मन में आई थी, के मन में आई थी, के मन करके चढ़े थे स्टेज पे? सर, मैं पहले तो as dance. As a dance. हाँ जी। अब बाद में थोड़ा बहुत एक आधा भजन, एक आधा भजन, ऐसे भी नहीं कोई ज्यादा कुछ गाना नहीं आता मेरे को बिल्कुल भी। तो एक आधा कभी वो भजन गा दिया छोटा मोटा, वे एक आधा डांस कर दिया, ऐसा ही कुछ। बाद में फिर हल्की फुल्की रागनी गाने लगी मैं। हाँ जी, ऐसा। फिर बाद में एक आधा चुटकुला कह दिया। अच्छा। ऐसे सब कुछ मिक्स कर दिया। मिक्स कर दिया। लेकिन प्रसिद्धि मिली चुटकुलों से। हाँ जी, जी प्रसिद्ध हो चुटकुले। गाना तो मेरे को देखो आता नहीं, ना मेरे को नाचना आता, लेकिन कुछ हटकी पता नहीं कैसे मालिक की, जो भी होता अच्छे के लिए होता, मैं तो ये बात मानू हूँ, जो भी होया अच्छे के लिए होया। तो आधे चुटकुले पहले तैयार करके ले जाया करते, तुरंत मारा नहीं, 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 ऐसा पहले तो कुछ नहीं होया करता कि भाई पहले वैसे किसी किसी कलाकार के सुनोड़े थे। अच्छा, अच्छा। किसी कलाकार ने वैसे नहीं देख लिया, हाँ, जैसे एक आधे मीनू के सुनोड़े थे। तो वे एक आधे याद थे, एक आधी जगह बोले तो बढ़िया चाल गए। तो अगले प्रोग्राम में मैंने 10-15 इकट्ठे ही मार दिए। इकट्ठे? इकट्ठे ही मार दिए चुटकुले। और फिर बहुत ज्यादा सर वे फेमस होए। फेमस तो अच्छी चीज हो रही थी, बाकी देखो फेमस होने का तरीका अगर एक तो अच्छाई ती होए, एक बुराई ते भूंडते फेमस होए, उसमें फर्क होया करे। मैं बुराई तो हुई, बाकी अच्छा तो नहीं लग रहा। अगर आप यो कर दे, भाई तेरे भजन बहुत अच्छे हैं, तेरी रागनी बहुत अच्छी है, तो खुशी मिलती। भरे इंटरव्यू वाला आवे, जांच लेवे है, भाई तने इतना भूंडा क्यों बोल्या, तने के समझ के बोल्या, तने क्यों के, मतलब अच्छा नहीं महसूस होता। ये काम कर तो दिया। अच्छा, जब स्टेज के ऊपर चुटकुला आपने सुनाया और चुटकुला सुनाने के बाद स्टेज पर जब नीचे उतरने का भी मौका मिला है, क्यों फिर अपने घर में भी आना होता है, बिल्कुल, बिल्कुल। तो कोई बुरा व्यवहार भी हुआ उस दौरान कदे? जी, और तो किसी ने कुछ नहीं बोला, जो मेरे पीहर ते फोन आए मेरे को। अच्छा, पीहर ते फोन आए? हाँ, पीहर ते फोन आए। मायका ते कि भाई, तू इतनी गंदी बोला है, तो इतना भूंडा बोलना आवा है। मैं, क्या हो गया? फिर ना सोशल मीडिया पे किसी न किसी ने सुना दिया कि भाई, ऐसी ऐसी है, ऐसी कर रही है। फिर सर उस दौरान ने काफी घराना काफी बोले, बोला, तू स्टेज पे जाण लग गई, इतना भूंडा बोला है, शर्म नहीं आती, तू डूब के मर जा, ये कर ले, वो कर ले, जो गाँव में कहा ताने से मारा करे, ऐसा कुछ बोला गया। फिर फिर गाँव में जाना भी बंद हो गया था? गाँव में जाना जी मेरा बंद तो नहीं होया। ऐसा जब घर वाला जब विरोध करया। मैं शुरू में इस लाइन में आई, जब थोड़ा सा मनमुटाव हो गया था, जब भाई भुइयां थी, भाणा थी, मामा थे, काका था, जब थोड़ा सा हो गया था, जब तो ऐसा कर दिया था जैसे कि मान ले मैंने बहुत बड़ा काम कर दिया। आना जाना जब ये थोड़ा सा फर्क में हो गया था। कितने दिन आना जाना बंद रहा? बंद तो नहीं रहा। अच्छा, बंद नहीं रहा। बाकी इतना वो नहीं रहा कि बिगड़ तिगड़ होगी जी, मैं उनकी मानने नहीं, वे बोले इस लाइन ने छोड़े, फिर मैंने मना कर दिया कि देखो मैं लाइन तो नहीं छोड़ूंगी। अच्छा, फिर ये लाइन पकड़ी क्यों थी? लाइन जी, थोड़ा सा यहाँ की कंडीशन सही नहीं थी। अच्छा, अच्छा। यहाँ के ससुराल पक्ष की थोड़ी सी कंडीशन सही नहीं थी, इसलिए फिर इस लाइन में आई। इस लाइन में आई तो यहाँ पर थोड़ा सा मदद है, परिवार ने मिली। परिवार ने मिली। मन्ने खुद ने ऐसा लगा कि मैं जाऊँ भजना में, रागनिया में डांस करने, तो मैं 1000-1100 रुपये लेके आया करती, मन्ने बहुत अच्छा लगा करता। कितनी खुशी मिला करती? बहुत ज्यादा खुशी मिला करती सर। अच्छा, पहली बार कितने रुपए मिले थे? 1100। 1100। जब पहली बार 1100 रुपये मिले, कितनी खुशी हुई? उनकी प्रसाद बांटी, के करया उन रुपया? मैं आधी कमाई तो प्रसाद में जाया करती, कि स्टेज पर जाया करती, जब बोल्या करती। बोल्या करती। ए बालाजी महाराज, ये है, वो है, ए बालाजी महाराज, और पब्लिक नहीं पानी चाहिए, पब्लिक ना मैं क्या करती। बाकी मेरी सोच थी कि आदमी 5-10 होने चाहिए, भगवान, एक परमात्मा, ऐसे होना चाहिए, वैसे होना चाहिए। मैं फिलहाल तो जैसे इष्ट देवता मेरा खाटू श्याम जी, उस टाइम मैं बालाजी ने ज्यादा मान्या करती, तो मैं बालाजी की प्रसाद सबसे घणी बोल्या करती। नहीं। हाँ। हर प्रोग्राम में बोल्या करती। हाँ, हर अक आज तो मेरी इज्जत बचा दे रहे। ऐसे हुआ करता सर, उस टाइम तो गेड़ा गैल बोल्या करती, जैसे प्रोग्राम में गई तो मैं बोल दिया करती कि भाई बालाजी महाराज आज ये कर दे, वो कर दे, तो हर प्रोग्राम प्रसाद। अच्छा, कदे ऐसा भी होया भाई, आप प्रोग्राम में गए और दिल में न्यू डर बैठ गया कि भाई मैं किस तरह नाचूंगी, किस तरह गाऊंगी? हाँ, शुरू में सभी प्रोग्राम में। अच्छा, फिर घर ना आया पाछे उसकी तैयारी भी करी हो? शुरू शुरू में एक आधी बार हो जाया करता जी घर में, वो भी रियाज करया करते, जैसे पेटी आला बुला लिया, ढोलक वाला बुला लिया, तो जैसे मैं घर ना बुलाया करती। डांस का भी करया करते रियाज? नहीं, नहीं, डांस का कोई रियाज नहीं होता। अच्छा, अच्छा। डांस तो जैसे कलाकार नहीं देखा, और जो सिंगर है, जो डांसर है, नृत्यांगना जो डांस करे हैं, उनकी जैसे बीट का वैसे मान लो, उन्हें देख देख के ऑटोमेटिक आ जाए है। जब जैसे मैंने गाना शुरू करया तो मैंने एक आधी बार बुलाए घर ने, साजंदे बुलाए, उस्ताद लोग बुलाए। मैं तो म्हारे पड़ोसी भी न्यू कहा करते, इसने ढूंढ ढल्ला वाला काम कर दिया, इसने डुम्मा का काम होया करता, नाचना गाना, या ढप ढप डैली मचवा दी उरे। फिर सर मैं बाहर निकलने लगी, मैं घर की टाल कर दी। उस टाइम ऐसा होया करता कि पड़ोसी कह रहे हैं तो सही कह रहे होंगे, अपने तो इतना सब कह रहे हैं, तो घर का छोड़ा। फिर सर जैसे टाइम चलता रहा ना, मैंने किसी की नहीं मानी। पाछे मैंने समझाना कि यो देश सारा पागल है, मैं स्याणी हूँ, मैं यही करूंगी, मेरा घर ना करूंगी। घर ना करूंगी। हाँ जी, बाद में फिर मैं घर ना रियाज करया करती जी। रियाज काफी बार करने पड़े सर, काफी बार के करते रहना पड़ा है। अभी तक तो देख मेरे कुछ आता भी नहीं, तो मैंने हजारों बार रियाज करी है। हजारों बार। क्योंकि देखो गाना छोटी बात नहीं है सर, ये सुर का ज्ञान, ताल का, फिर तर्ज का, कई बात दिमाग में रखनी पड़े है। तो पहली बार आपने कौन सी रागनी गाई स्टेज के ऊपर? मैं रागनी नहीं गाई सर, भजन गाया था। पहली बार भजन गाया था? कौन सा भजन था? भजन भी लेडीज गाया था, बहुत ही आसान सा भजन था। आना पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, ये भजन गाया था जी। अच्छा, आपकी आवाज भी बड़ी प्यारी है, किलकी भी खूब लागती है जब आप गाओ हो। ठीक है जी, बाबा की दया है, अब तो ये लगा लो, मालिक की दया से जी हो रहा सुथरा टाइम पास। किलकी कल के रागनी में किलकी लगा, तो भजन जो गावा ना, औरतें लगा ले, जो लुगाई पताई बैठी हों, देगा ताली, ऐसे ऐसे कुछ। अच्छा, खूब बजाओ ताली जब। हाँ, ताली तोड़ी लुगाई खूब बजाओ, अच्छा भी। और जागरण हुआ कर, उनमें ताली तोड़ी हुआ कर, बाकी रागनी। अच्छा, आपने रागनी भी गाई है? रागनी अब गाऊं जी फिलहाल। अब अच्छा। तो जैसे जागरण भी और रागनिया भी। दोनों प्रोग्राम? हाँ जी, फिलहाल रागनी भी और डांस भी और भजन भी। तो उस टाइम जब मैं भजन गाया करती। अच्छा, डांस भी आप करते हो, तो किस तरह का डांस करते हो? आजकल एक विरोध भी चल रहा है, क्योंकि भाई कुछ कलाकार हैं ना, स्टेज के ऊपर अश्लील प्रदर्शन कर रहे हैं। आपका क्या मानना है? ठीक करें सैं, गलत करें सैं? सर, अपनी अपनी एक सोचन शक्ति होया करे। कोई तो देखो कुछ कर रहा है, कोई कुछ कर रहा है। हम तो देश को, भारत देश आजाद है, कोई भी कुछ करो, मैं कुछ कर रही हूँ, आपको मेरे को रोकने का अधिकार नहीं है। आप जो ये वीडियो बना रहे हो, यूट्यूब के माध्यम डाल रहे हो, कोई भी काम कर रहे हो, पर्सनल काम, पत्रकार का जो फिलहाल काम कर रहे हो, मैं आपने किस अधिकार ते मना करूं? और उसको मन्ने काम पसंद ना आंदा उतार ला। लेकिन सर, म्हारा भी ना आता हो, म्हारे ते भी ज्ञान दे दे कि हम न्यू ना करया करो। तो जब मैं देखो किसी को नहीं बता सकती भाई कौन के कर रहा है, सही गलत जो भी कर रहा है, बाकी इतना कहूंगी थोड़ा सा हद में रह के डांस करना चाहिए, क्योंकि ये आजकल जी सोशल मीडिया का टाइम ऐसा हो गया, सोशल मीडिया का ऐसा दौर हो गया, उसने घर परिवार बाण बेटी सब किम देखा, बालक बालक कन फोन हो गया। तो इससे आज इतना नंगपना हो, तो आने वाले 2-4 सालों में इतना, जैसे बिहार में है, तो बिहार में सर आप फिलहाल भी, आप भी देखते होगे, ऐसे 2-3 तख्त घाल देंगे ऐसे। वहां पर गाना गुना तो बहुत कम हो है, बाकी ऐसे मैं देखा करूँ सोशल मीडिया के माध्यम से, बाकी मैं प्रोग्राम में गई नहीं हूँ, तो बाहर के बैठ जाएंगे पब्लिक। वो वैसे जैसे उनकी कोई वो नहीं, जैसे लेडीज नाच रही है, गलत जगह हाथ लगाना, पैसे यहाँ पर डालना, या कहीं के नीचे नहीं गेर लिया हाथ पकड़ के। और कई की बिल्कुल मान ले वो छोटा कपड़ा ना चली है बे, तो अपना हरियाणा में ऐसा टाइम आ जाएगा जी, कुछ अगर 2-4 साल में अगर थोड़ा सा नहीं अपने आप को सुधारा तो हरियाणा में बहुत ज्यादा गंद और फैल जाएगा जी। सोशल मीडिया की बात करें तो इंस्टाग्राम पर तो उससे भी ज्यादा गंद चल रहा है आजकल। जब भी तो जब मन बोले ये बात, भारत देश आजाद है तो कई तो कौन किसकी मानना है। आजकल जिसा हो गया, ये दो चार ऐप इसे चल रहे हैं, अगर लाइक, शेयर, सब्सक्राइबर आ जाओ, अगर आज मन छोटे कपड़े पहन के डांस कर लिया, उसको ऊपर सही शेयर शायर आगे बढ़िया 5-7-10 लाख में चलेगा, तो नहीं सोचा अगली बार तो जो और भी छोटे में आ जाएंगे, मैं ही आ जाएंगी। तो ऐसा नहीं करना चाहिए। क्यों? इससे कुछ लोग गांव गुआंढ जो समाज है, अगर हर कोई एकला तो है नहीं, किसी का काका, ताऊ, मामा, फूफी, सबकी मोह है, तो इतना भी नहीं होना चाहिए। ये छोटे कपड़े अपने नहीं थे, विदेश में पहरा करते अंग्रेजन। इब आपां उनकी ओड़ कर रहे हाँ, वे तो हालांकि साड़ी बांधने लगी, अपने जो थोड़े ओपन जो लड़की हैं, वे छोटा कपड़ा पा रही हैं। छोटा कपड़ा ठीक है, अच्छी बात है, सोच अच्छी रखो। मैं ये भी मानू कि भाई छोटा कपड़ा, पर इतना भी छोटा नहीं पहनना चाहिए ना। जींस डालो, टॉप डालो, लेडीज बाकी सब ते सुंदर लाग्या करे सूट में। बाकी मैं खुद जींस भी डालूं, टॉप भी डालूं, टी शर्ट, लोअर सब भी डालूं, मैं खुद भी डालूं हूँ। बाकी ऐसा कपड़ा डालो जिसमें तन का प्रदर्शन ना हो। यानी भोंडा प्रदर्शन नहीं होना चाहिए, हाँ सीधी सी बात है, दो हरफी। तन का प्रदर्शन ना हो, ऐसा कुछ करो। देखने वालों को साफ सुथरा लगे। हाँ। क्योंकि बच्चे भी देखते हैं आज, बच्चे बच्चे के हाथ में मोबाइल है, मोबाइल खोलते ही, कोई भी ऐप खोलते हैं, सबसे पहले वही दिखाई देता है। हाँ जी, सबसे पहले ये लगा लो। बच्चों पर असर भी गलत पड़ता है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आज जैसे जी, पहले अगर एक किसी गांव में कोई लड़के भाग जाया करते तो उसका 5-10 गांव में जिक्र होया करता, जिक्र होया। झगड़ा गांव की लेडीज के न्यू कर दिया, उस बहू ने न्यू कर दिया। आज के टाइम पे कोई देखो जिक्र रह रहा है? ये सोशल मीडिया पर थारा पर गेनर या लिव इन रिलेशन में रहो, इसका साथ तीन बच्चा की माँ है या पांचा की माँ है, यो इस कास्ट का, यो इस कास्ट का, कोई जिक्र ही नहीं रह रहा क्या का। एक फिर मेरे, अगर मैं किसी के साथ कुछ भी कर लिया, मेरा घर परिवार कुछ नहीं करेगा, तो दूसरे का तो उदाहरण बन जाए, देख वा भागी थी, उसके साथ कुछ ना होता, तू भी कर दे काम ने। एक दूसरे की होडम होड चल रही है। हालांकि ये रिश्ते में एक और बात बताना चाहूंगी, मैं फोना में देखा करूँ, थारे बरगे दिखावा है, फोना में तो कौन दिखावा था, बाकी आप बरगे पत्रकार दिखावा है, उनका साल 6 महीना धू धड़ाक धक्का पाछा बोले, इसने मेरा न्यू करया, इसने मेरा न्यू करया, इसने मेरा न्यू करया। लोगों का मनोरंजन करे खूब ये। तो बाद में सर्वे इन बता पा जाए, ये रिश्ते जी घणे नहीं चले खने। के तो जिक्र करे ना तो बहुत ज्यादा सहन शक्ति होनी चाहिए। निभाना चाहिए हाँ, उसको। निभाना चाहिए। रिश्ते चलो बन जाए, कोई बड़ी बात नहीं रिश्ते बनना। आदमी का मन हो है या बड़ी कुत्ती चीज हो है, पता नहीं कहाँ किस पे कद आ जावे। कद आ जाए। या बुद्धि भ्रष्ट होनी से बुढ़ापा में हो जावे आदमी की, या तो मन मान ली, लेकिन ऐसा भी कुछ थोड़ा सा वो भी तो होना चाहिए कि भाई थोड़ा सा सही होना चाहिए। ये कपड़ा की बात चल रही थी, एक तन्ने देख मन्ने देख, ओडम ओड लाग रही है, ओडम ओड चल रहे हैं जी सबके में। भाजन पर बात लगा लो, लिव इन रिलेशन लगा लो, गाम गल 20-20 बहू जा रही है, गाम गल 20-20 छोरी जा रही है। फिर कास्ट ना तो को नहीं मानते, फिर भी कास्ट तो जी कास्ट हो है। जाट की बेटी जाट का बेटा साथ चालेगी, सुथरी लगेगी। खातिया की बेटी खातिया छोरा साथ चालेगी, सुथरी लगेगी। अरे ब्याह खातर थोड़े नाटा, हाँ, लेकिन अपने जात के माँ बाप का और माँ बाप का थोड़ा काना में तो काट दे। हर घराना का जी सबने बेरा हो कि अपना घर के मानेंगे कौन मानने। लेकिन बाकी फिर भी न्यू लगा लो जी, न्यू कल पढ़े लिखे होगे, ये घणे पढ़ाई भी कामयाब को नहीं होती। पहला ऐसा कुछ नहीं होया करता। आजकल जितने पढ़ने लगे उतने ज्यादा खराब माटी हुई देश की। सब ते फालतू चोर है, सब ते फालतू डाकू, सब ते फालतू लुटेरे। पहले में इतने कड़े थे, आजकल इतने हो रहे हैं, भाण बेटी एकली कड़े नहीं जा सकती। किसान आंदोलन में भी आपने खूब सपोर्ट किया, टोल पर जाकर लोगों का मनोरंजन भी किया, उनको एकजुट होने के लिए सलाह भी दी। तो किसान आंदोलन है, क्या मानती हैं किसान आंदोलन के बारे में? सर, मैं किसान आंदोलन में जाया करती, हालांकि वो आंदोलन हम जीते भी। अगर मैं नहीं, उसमें न्यू लगा लो, बहुतां का बहुत ज्यादा सहयोग था, कलाकारां का भी था। जो वहां पर किसान बैठा करते, जो मातृशक्ति थी, वो भी आया करती। तो वहां पर ये लगा लो, किसानां का जितना भी, सब ने अपना सहयोग, जो गांव में बैठे थे, उनने भी करया, उनकी जा जा के मदद भी करके आए। देखो, किसी ने अनाज पहुंचाया, किसी ने कुछ पहुंचाया, किसी ने कुछ पहुंचाया, तो हर का सहयोग था जी उसमें। म्हारा के एकली का सहयोग तो मेरा तो कुछ नहीं था, बाकी जैसा मेरे को टूटा फूटा सहयोग होया, उस हमने भी करया जी। तो रेनू श्योराण को किसी फिल्म के लिए भी ऑफर आया? क्योंकि आजकल फिल्में भी बहुत बढ़न लागी। हाँ जी। कुछ ऐप आए हुए हैं, सटेज ऐप है, चौपाल ऐप है, उसमें भी कलाकारों को मौका मिल रहा है। तो सर, मेरे पास है ना, मॉडलिंग के लिए काफी फोन आते हैं। मॉडलिंग, जैसे सॉन्ग की मॉडलिंग होते हैं ना, ऐसे जैसे कोई नाटक होता है, हरियाणवी नाटक, इनमें काफी फोन आते हैं सर, लेकिन मेरा नहीं, उनमें थोड़ा सा ये लगा लो, ये जो मॉडलिंग करते हैं ना, इनमें थोड़ा रोल के, जो सॉन्ग है उसके हिसाब से थोड़ा सा एक्टिव कोई बंदा है, लड़का, जेंट्स आप हो, लेडीज मैं हूँ, जो सॉन्ग के बोल हैं उसका आधार पर मन्ने काम करना पड़ेगा। तो है तो काम है, ये रियल में कुछ नहीं होता कि भाई तुमने ये सोचो रियल में पिलम रहे हैं एक दूसरा के, ऐसा तो कुछ नहीं होता, आप भी समझदार हो। बाकी वो दिखाना पड़ेगा थोड़ा बहुत कुछ भी। वो हालांकि मॉडल है, उससे कदे पहले बात भी नहीं होई, उसके साथ हमारा काम है। फिर बाद में सर मेरे को थोड़ा अच्छा नहीं लगा वो। मैं दो चार पांच सॉन्ग करे हैं और वे ऐसे नहीं कि मेरे चले नहीं, मेरे हिट भी होए सॉन्ग, काफी मतलब बढ़िया चले हैं मेरे। कौन सा सॉन्ग किया था जी पहला? मैंने सासरे का पानी करया था, बढ़िया चल्या था। मैंने तड़फन सॉन्ग करया था, बहुत बहुत पनघट सॉन्ग करया था डीजे में, तड़फन करया था, बहुत अच्छे चले थे जी, काफी मिलियन हम गए थे। फिल्म के लिए भी कोई ऑफर आया? फिल्म के सर, जो हरियाणवी जो नाटक होते हैं ना सर, इनके नाटक की बात नहीं, फिल्म की बात करूं मैं, फिल्म के लिए कोई ऑफर आया? नहीं, फिल्म के लिए कोई नहीं, हरियाणवी नाटक के लिए आए। क्योंकि फिल्में भी बहुत ज्यादा बढ़ने लगी हैं जी, बढ़ने बहुत सी फिल्में आई हैं। इनमें सर मेन रीड में आया था, कौन से आया था एक बार, बाकी मेन रीड नहीं थी उसमें, मेन जो रोल होता वो नहीं था, साइड का रोल था, मैं साइड का मैं नहीं करूंगी। हाँ, मेन लीड में अगर कोई आओगे तो करोगे? हाँ जी, मेन में आ जाना तो मेन में देखो कर सकूं, बाकी ऐसे साइड वाइड का रोल मेरे को नहीं आता। तो भाई चेहरा भी सुंदर है, हाइट भी अच्छी है और आवाज भी बड़ी प्यारी है। अच्छा भाई, बहुत से प्रोड्यूसर देख रहे भी होंगे, तो भाई कोई मेन लीड का रोल हो तो जरूर ध्यान करना। अच्छा सर, देखो मेरी कितनी मदद करे, काम भी मांग रहे मेरे लिए। तो कोई ऑफर आता है तो जरूर करेंगे मेन लीड का। हाँ, वो भी देखो जी, थोड़ा सा स्टोरी ऐसी होनी चाहिए ठीक ठाक, ऐसा भी नहीं हो कोई स्टोरी कुछ भी हो और मैं उसमें काम करूंगी, ऐसा भी सर मैं कुछ नहीं करूंगी। अच्छी स्टोरी होनी चाहिए। अच्छा, कई बार ऐसा भी होता है, स्टेज प्रोग्राम होते हैं, कहीं लड़ाई भी हो जाती है, तो ऐसा भी कहीं हुआ कि भी कोई लड़ाई होगी और जान बचा के भागना पड़ा हो? हाँ, मैं एक स्टोरी बताऊंगी सर, आपने ऐसा अच्छा क्वेश्चन करया अभी। मैं सर बहादुरगढ़ प्रोग्राम में गई थी और बहादुरगढ़ किसी का जन्मदिन था, बर्थडे का यो प्रोग्राम था कोई, तो वहां पर सर हम चले गए, लेडीज थे हम चार, साजंदे थे, कलाकार थे, हम चले गए वहां पर सर। बहुत ही ऐसा प्रोग्राम रहा वहां पर, वहां पर बहुत ही युवा साथी थे, वो इतनी ड्रिंक कर रहे थे, हर का कने रिवॉल्वर, पिस्टल, हर का कने, सारा कने ही। बाद में बढ़िया व्यवहार करया, न शुरू में बढ़िया व्यवहार करया, बढ़िया इनाम सिनाम, बढ़िया मान सम्मान, लाखों में इनाम आई, सब की बढ़िया था। लेकिन बाद में जिस स्टेज पर चढ़ चढ़ के म्हारा साथ नाचण लागे वे, मान ले स्टेज पर चढ़ण लागे, स्टेज पे ड्रिंक कर रहे हैं, स्टेज पे मान ले, तो मैं क्या करी, वहां से निकल ली, टॉयलेट का बहाना लिया, निकल ली। तो सर मैं 2-4 किलोमीटर साइड में जाके खड़ी होगी, तो फोन करे भाई तो स्टेज पर, मैं वहां नहीं गई सर। तो वहां पर ऐसा था, वहां का प्रोग्राम मेरे लिए, मेरी लाइफ में एक प्रोग्राम ऐसा रहा है कि वहां का प्रोग्राम बहुत ही गंदा था। वहां पर बाद में भी उन बंदा ने इतनी कोशिश करी, इतनी कोशिश करी कि हर हालत में वो लड़की आनी चाहिए। बुलावां। रेनू बुलावां। मेरे को इतने फोन आए, मान ले साथी जो कलाकार हैं, उनके फोन आए कि हमने रेनू चाहिए। वो कै रुपया ले, कितना ले, हमने वा चाहिए। वा चाहिए। क्योंकि वो उन्हें स्टेज पे बोल दिया था कि रेनू, अगर तन्ने तेरी पेमेंट लेनी है तो तू आ जा। और पेमेंट नहीं लेनी मन्ने, लेकिन सर मैं गई नहीं। क्यों? वे उस टाइम बहुत ज्यादा ड्रिंक कर रहे थे, उस दिन जान ने बचा के भाजना था, फिर ऊपर वो फायर करना, वो बहुत लाग जा किते गोली, क्यों बेकम न तड़का, के फैलेगी बात कि के करण गई थी, सौ बात। पर मन्ने तो देख ना तो पेमेंट चाहिए, खाटू श्याम की दया थी, मन्ने कुछ नहीं चाहिए। अच्छा, उस दिन पेमेंट भी छोड़े? वो पेमेंट नहीं लेके आए उस दिन शायद, शायद के उड़े इनाम सिनाम आई थी, वा उन्होंने खोस ली थी। मैं सच बता रही हूँ सर, इनाम आई थी, वा उन्होंने खोस ली थी। तो ऐसा नहीं करना चाहिए। फिर बाद में उनकी इतनी कोशिश रही, इतनी कोशिश रही, देख मैं नहीं आई ना फिर प्रोग्राम में, फिर बाद में। और आऊंगी भी नहीं। अच्छा जी, सरकार ने कुछ सिस्टम अब शुरू करया है भाई। क्या सिस्टम? जो बदमाशी वाले जो गाने हैं ना, वे डिलीट करे हैं, मासूम शर्मा के भी करे हैं, कुछ और कलाकारां के भी डिलीट करे हैं। तो इसने के सही करया है, गलत करया है? मेरी सुनो सर, हालांकि कहे थी तो देखो कोई बदमाश बनता नहीं, ये तो ठीक है, अपना अपना रोल है, कोई मैं बताऊं थी, कोई कुछ कर रहा है, कोई कुछ कर रहा है। लेकिन हाँ, जो युवा साथी है ना, जो बालक है 17, 18, 20 साल के, उननै ज्ञान कोनी होंदा कि बदमाशी के घर कौन सी होया करे। बदमाशी होया करे सर, थोड़ा सा घर नै ब्योंत भी होणा चाहिए, रुपया का भी ब्योंत, लठाणा का ब्योंत होणा चाहिए। घर नै मेरे खाणा नै नाज कोनी, मैं करूंगी बदमाशी, बदमाशी चाल रही है। चार तारीख लागे कोनी जे पहले जेर गेर दे हांडेंगे। बदमाशी में भी कालजा चाहिए, बदमाशी भी नहीं बनती। बदमाश भी लॉरेंस है, नाम गूंजा है छोरा का, बदमाशी तो वा है। ये भी गाम में करके बैठ जाए, किसे थप्पड़ मार दिया, किसे की गोज काट ली, कोई आंदा की गाड़ी रुकवा ली, कोई कुछ कर लिया, बदमाशी बोलो इसनै, मैं तो बदमाशी मानती नहीं। फिर गाना नै सुन सुन के उसमें हवाबाजी आ जा है, जोश आ जा है। हाँ, किराए की गाड़ी हो, उस आगे फोन वीडियो बनाओगे, ले भाई, तेरा भाई न्यू कर देगा, तेरा भाई सिस्टम फाड़ देगा। फाड़न फुड़न नै कुछ कोनी जी, बड़ी दिक्कत आंदी है। भाई तो टोह भी ना पावे, भाई का तो फोन भी मिल जाए तो भाई नै बता दियो। अच्छा, लॉरेंस बिश्नोई का नाम है, कितना प्रभावित हो आप उससे? लॉरेंस का मैं इंटरव्यू सुनो सर, मेरे को बहुत ज्यादा पसंद है वो। मैं लॉरेंस का काफी, जैसे मेरे को टाइम हो ना, तो किसी को नहीं सुनती मैं इतना, के तो मैं प्रेमानंद महाराज जी को, के मैं खाटू श्याम के भजन। और के लॉरेंस? लॉरेंस की जो भी नई नई बात अपडेट आओ, उसके बारे में सुनूं। बदमाश तो वो भी है जी। वो सर, उसके विचार सुनो ना, उसके विचार आप सुनो, मैं उसके विचार, मैं जानती नहीं उसको, मैं जानती नहीं, पहचानती नहीं, लेकिन उसके विचार हैं, इतने अच्छे विचार हैं उसके। मैं विचार तो बढ़िया दियो, जो लोगों का मर्डर करूं, तो फिर मैं अच्छा कैसे हुआ? देश का प्रति समाज, वो जो उननै सिद्ध है, जो गलत कर रहे हैं, वो सही को नहीं सिद्धता। वो किस भाणे बेटे के साथ गलत कर रहा है, उसका एक भी केस उठा लो आप। किसका कोई लेडीज के साथ गलत कर रहा है, कोई बहन के साथ, बहू के साथ, कोई गांव समाज में सिद्ध हो, वो उनके साथ गलत कर रहा है, जो उनके साथ जो गलत कर रहे हैं। और गलत के साथ गलत होना भी चाहिए जी। जो गरीब है, जो हाथ जोड़ रहे हैं, उसने देश नहीं जीवन दे रहा। जो मेरा मानना है, कई कई जगह ऐसे देखा मैंने, कई वो तो है, गाम में लगा लो, बाहर लगा लो, एक आदमी हाथ जोड़ रहा है, उसने बसण नहीं दे, किसे ने भी ना बसण दे। गुंडा का जमाना आ गया जी। वो एक आधा लठ देने चाहिए। अरे, जरूरी है बदमाशी भी। देखो, टेम गैल बदमाशी भी अच्छी बात है, मैं ये नहीं कहती, नरा नरी हाथ जोड़न थी कोई कुछ नहीं करया करे। ये पीछे से मैं मेरा मैटर बताऊं, मैं किसी ने सेध नहीं, रेध नहीं, हालांकि गांव समाज में भी कोई देखता होगा, फिर म्हारा तो ये लगा लो, आपका भाई साहब एक है, तो मैं इसने एक ने कड़ा कड़ा अड़ा दूंगी, ठीक है। मैं बदमाशी करने का मेरे को काम है नहीं, मैं बालक पढ़ा देखूं, बदमाशी तो बहुत लंबी चौड़ी बात है। मेरी गाड़ी रुकवा ली तो बता, वो बदमाशी थी, एकली गाड़ी रुकवा ली, वो बदमाशी मानो आप? बदमाशी ये नहीं होती सर। इसे चोर था, जानी चोर था, उसका नाम हो लिया। वो चोर का भी नाम क्यों है जी, आप बताओ मेरे को। उसने चोरी करी तो जो चोर थे, बड़े चोर थे, उनके घर में चोरी करी, आप गरीबां की मदद करी। एक देखो, उसका चोर का भी नाम हो गया, उसने कुछ तो दुनिया ते अलग करया होगा, चोरी में आपकी गोज काट ल्यूं, इसमें मेरा नाम हो जाएगा, इसमें बदनामी बंद है यार। उसका नाम, उसे किस्से गाए जा हैं, रागनी के बड़े बड़े किस्से गावे हैं। तो एक आधी रागनी याद सै जानी चोर की? मैं जानी चोर की, मैं तो जी सारे किस्से गाऊं भाई। गाओ। मेरे किस्सा तो कोई याद कोनी। अगर कोई आप चाहो ना, कोई तो एक किस्सा सुना दे, मेरे एक भी किस्सा याद कोनी। बाकी दो बात वहां की, दो बात वहां की, एक बात वहां की, ऐसे। जानी चोर की दो चार लाइन कोई याद हो कोई किस्से की? अच्छा, याद तो भूल गई। ये इंटरव्यू काटियो। तो सर, मैं जानी चोर के किस्से हाँ, सुना दे दो चार लाइन। एक छोटी सी रागनी सुनाती हूँ आपको। हाँ जी। एक दो लाइन। हो किसने सरै जिसका पिया हो परे, हो दादा एकली लुगाई दादा हो, जीवती मरे दादा किसने सरै। होती समाई कोन्या, नणदी का भाई कोन्या, वैद डॉक्टर स्याणा धोरै, मर्ज की दवाई कोन्या। तो ये जनेसर के किस्सा की रागनी छोटी सी, मेरे को पसंद भी है सर ये रागनी बहुत ज्यादा। तो कितनी रागनी आपने कोई याद कर रखी है? हाँ सर, रागनी याद कर रखी है। तो एक आधी कोई और सुना दे दर्शकां ने। मैं, अच्छा, आज रागनी गवाओ के प्रोग्राम करवाइए, उसमें सुनाऊंगी। प्रोग्राम भी करवावांगे। सारी रागनी आज सुना दी, फिर उनको बुलाओ ही नहीं का। ना, ना, बुलावां क्यों नहीं जी। तो ये सर रागनी है। एक रागनी की दो चार लाइन और सुना दो। अच्छा। देखो, रागनी तो सभी की अच्छी है, जानी जानी चोर की नहीं है, तो मान ले आपने जिक्र कर हाँ, जिक्र कर दिया था जानी चोर का, इसलिए। मान ले, तो मैंने वैसे जिक्र कर दिया। बाकी रागनी सभी की अच्छी है, मैं तो देखो सबकी अच्छी मानू हूँ, बहुत अच्छी मानू, किसे किसे ठा लो, सभी बातों का सार काढ़े ना, तो हर बात का मतलब निकला है जी। जो भी जिसने कलम उठा रखी है, जो भी सबने बढ़िया लिख रखी है। एक मेरी पसंद की एक रागनी और है, आप और सुनाऊं। बाकी बहुत ही पुरानी रागनी है, बहुत ही रागनी भी भजन भी हो, और तकरीबन लेडीज जो स्टार्टिंग करें इस लाइन पे, तो सभी यो गावां। यो ही गावां। हाँ, तो मैं गाऊं। जो देवे धोखा यार ने वो यार नहीं, हे रे, जो देवे धोखा यार ने वो यार नहीं। यार वो जान जो, यार वो जान जो मांगे इनकार नहीं, जो देवे धोखा यार ने वो यार नहीं। हे रे, जो देवे धोखा यार ने वो यार नहीं। ये सर ऐसे ऐसे भजन है जो आज आज नहीं, न कदे गा लो, सदाबहार भजन। सदाबहार है। हाँ, ये चीज अच्छी है, जागरण में गाओ, रागनियां में गाओ, कहीं गाओ सर, ये ऐसी ऐसी बात है जो बहुत अच्छी बात है ये। तो रेणु, आपका बहुत बहुत धन्यवाद, आज आपने इतना समय निकाला। सर, आपका भी धन्यवाद, आपने कीमती टाइम काढ़ के आपने इंटरव्यू लिया मेरा भी। धन्यवाद जी। छोटे से कलाकार का। धन्यवाद जी, राम राम। जी, राम राम। तो भाई, ये थी हमारे साथ रेणु श्योराण, किसी परिचय की मोहताज नहीं है। और भाई, आप तो रागनी भी सुना के दिखाई सै, और भाई, कोई रागनियां प्रोग्राम हो तो उसमें भी याद कर लियो, फिल्मां भी बता दी सै। और तो भाई, वीडियो थमने किसी लागी, इनने जो बात बताई वो थमने किसी लागी, कमेंट सेक्शन में अपनी राय जरूर दे दियो। और भाई, धाकड़ सै हरियाणा ने शेयर कर दियो, वीडियो ने भी ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। धन्यवाद, नमस्कार, राम राम, जय हरियाणा, जय हरियाणवी।